ಓಂ ಮಹಾನ್ಯಾಸಃ. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. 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 ಓಂ ನಮಃ ಗಣಾನಾಂ ತ್ವಾ ಗಣಪತಿಂ ಹವಾಮಹೇ ಕವಿಂ ಕವೀನಾಮುಪಮಸ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪತ ಆನಶ್ವನ್ಮನ್ನೋ ದಿವಿಶ್ಚೇದಸಾದನಂ. ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಗಣಾಧಿಪತಯೇ ನಮಃ. ಪ್ರಣೋ ದೇವಿ ಸರಸ್ವತಿ ವಾಜೇಭಿರ್ವಾಜಿನೀವತಿ ಧೀನಾಮವತ್ರ್ಯಮವತು ಶ್ರೀವಾಗ್ದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಗುರುರ್ಬ್ರಹ್ಮ ಗುರುರ್ವಿಷ್ಣುರ್ಗುರುರ್ದೇವೋ ಮಹೇಶ್ವರ ಗುರುಃ ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ. ಮಹಾನ್ಯಾಸಃ. ಅತ ಪಂಚಾಂಗರುದ್ರಾಣಾಂ ನ್ಯಾಸಪೂರ್ವಕಂ ಚ ಬಹುಮಾರ್ಚನಾಭಿಷೇಕ ವಿಧಿಂ ವ್ಯಾಖ್ಯಾಸ್ಯಾಮಃ. ಪಂಚಾಂಗ ರುದ್ರನ್ಯಾಸಃ. ನಮಸ್ತೆ ರುದ್ರಮನ್ಯವ ಉತ ಉತ ಇಷವೇ ನಮಃ. ನಮಸ್ತೆ ಅಸ್ತು ಧನ್ವನೆ ಬಾಹುಭ್ಯಾಂ ಮುತತೆ ನಮಃ. ಯಾತ ಇಷು ಶಿವತಮಾ ಶಿವಂ ಬಭೂವ ತೇ ತನುಃ. ಶಿವಾ ಶರವ್ಯಾಯ ತವ ತಯಾನೋ ರುದ್ರಮಡೆಯ. ಖಂ ಖಂ ಗಂ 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 ಯಾರಲಾವ ಸಾಶ ಸಾಹೋಂ. ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರಾಯ ಪೂರ್ವಾಂಗರುದ್ರಾಯ ನಮಃ. ಅಪೈತು ಮೃತ್ಯುರಮೃತನ್ನ ಆಗನ್ವೈ ವಸ್ವಥೋ ನೋ ಅಭಯಂ ಗುಣೋತು. ಪರ್ಣಂ ವನಸ್ಪತೇರಿವಾಭಿನಶ್ಯತಾಹುಂ ರಯಿಶ್ಚ ಚತಾನ್ನ ಸಚಿಪತಿಃ. ಠಂ ಛಂ ಝಂ ಝಂ ಞಂ ಯಾರಲಾವಾ ಸಾಶಾ ಸಾಹೋಂ. ಓಂ ನಮೋ ಭಗವತೆ ರುದ್ರಾಯ ದಕ್ಷಿಣಾಂಗರುದ್ರಾಯ ನಮಃ. ಓಂ ನಿಧನಪತಯೇ ನಮಃ. ನಿಧನಪತಾಂತಿಕಾಯ ನಮಃ. ಊರ್ಧ್ವಾಯ ನಮಃ. ಊರ್ಧ್ವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಹಿರಣ್ಯಾಯ ನಮಃ. ಹಿರಣ್ಯಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಸುವರ್ಣಾಯ ನಮಃ. ಸುವರ್ಣಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ದಿವ್ಯಾಯ ನಮಃ. ದಿವ್ಯಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಭವಾಯ ನಮಃ. ಭವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಶರ್ವಾಯ ನಮಃ. ಶರ್ವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಶಿವಾಯ ನಮಃ. ಶಿವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಜ್ವಲಾಯ ನಮಃ. ಜ್ವಲಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಆತ್ಮಾಯ ನಮಃ.
आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् टं ठं डं ढं णं यारालावासाशासा होम ओम नमो भगवते रुद्राय पश्चिमांगरुद्राय नमः यो रुद्रो अग्नौ यो अप्सुयवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तं ठं दं धं नं यारालावासाशासा होम ओम नमो भगवते रुद्राय उत्तरांगरुद्राय नमः प्राणानां गन्धिरसुद्रो मा विशान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि पं पं बं भं मं यारालावासाशासा होम ओम नमो भगवते रुद्राय ऊर्ध्वांगरुद्राय नमः पञ्चमुखन्यासः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् संबत्ताग्नितटित्प्रदीप्तकनकः प्रस्पद्य तेजोरुणं गम्भीरध्वनि सामवेदजनकं ताम्राधरं सुन्दरम् अर्धेन द्युतिलोलपिङ्गलजटाभारप्रबोद्धोदकम् वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं शूलिनः ॐ नमो भगवते रुद्राय पूर्वाङ्गमुखाय नमः अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः कालाभ्रभ्रमराज्यद्युतिर्भव्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणि प्रोद्भिन्नदंष्ट्राङ्कुरम् सर्पप्रोतकपालशुक्तिशकरव्याकीर्णताशेखरम् वन्दे दक्षिणमीश्वरस्य वदनं चातुर्वनादोदयम् ॐ नमो भगवते रुद्राय दक्षिणाङ्गमुखाय नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वभां भवोद्भवाय नमः प्राणेयाचलबिन्दुकुन्दधवलं गोक्षीरपेणप्रभं भस्माभ्यं गमनङ्गदेहदहनज्वालावलीलोचनम् विष्णुब्रह्ममरुद्गणार्जितपदं ऋग्वेदनादोदयम् वन्देऽहं सकलं कलङ्करहितं स्थाणोर्मुखं पश्चिमम् ॐ नमो भगवते रुद्राय पश्चिमाङ्गमुखाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः गौरं कुङ्कुमपङ्कितं श्लिलकं व्यापाण्डुमण्डलस्थलम् बुर्वीक्षेण कटाक्षवीक्षण लसत्संसक्तकर्णोत्पलम् स्निग्धं बिम्बपलादरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे याजुषवेदघोषजनकं वक्त्रं हरस्योत्तरम् ॐ नमो भगवते रुद्राय उत्तराङ्गमुखाय नमः ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोऽं व्यक्ताव्यक्तनिरूपितं च परमं षट्त्रिंशतत्वाधिकं तस्मादुत्तरतत्त्वमक्षरमिति ध्येयं सदा योगिभिः ओंकारादि समस्त मंत्र जनकम सूक्ष्माति सूक्ष्मं परम वंदे पंचममीश्वरस्य वदनं कव्यापि तेजोमयम् ॐ नमो भगवते रुद्राय ऊर्ध्वाङ्गमुखाय नमः केशादिपादान्तन्यास
तीर्दशिवा तनूर्घोरा पापकाशिनी शयानस्तनुवासन्तमया गिरिशन्तापि चाकशीः शिखायै नमः। अस्मिन् महत्यन्नवेहेऽन्तरिक्षे भवाति तेषागुंसस्य योजने वदन्भान् तन्मसि शिरसे नमः। सहस्रांशो ये रुद्रादिभूम्याम् तेषागुंसस्य योजने वदन्भान् तन्मसि ललाटाय नमः। हकुंसत्सु शिरत्वसुरन्तरिक्षसद्धोता वेदि च दतिर्दुरोणसत् नृषद्वरसदृतसद्योमसदब्जा गोजा ऋतजा दृजा ऋतं बृहत् ब्रूर्मद्याय नमः। त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् नेत्राभ्यां नमः। नमः सुत्याय च पत्याय च नमः काट्याय च दीप्याय च नमः सूद्याय च सरस्याय च नमो नाध्याय च वैशन्ताय च कर्णाभ्यां नमः। मानस्तो केतनये मान आयुषि मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषा वीरान् मानोरुद्धपामितो वदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते नासिकाभ्यां नमः। अवतत्यदनुस्त्वगुं सहस्राक्षशतेषु दे निशीर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव मुखाय नमः। नीलग्रीवास्त्रिकण्ठाः सर्वाध क्षमाचराः तेषागुं सहस्रयोजने वदन्भान् तन्मसि कण्ठाय नमः। नीलग्रीवास्त्रिकण्ठा दिवगुं शुद्रा उपश्रुताः तेषागुं सहस्रयोजने वदन्भान् तन्मसि उपकण्ठाय नमः। ते अस्त्वायुधायानातताय दृष्णवेः उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः। याते हेतिर्मीडुष्टमहस्ते बभूव ते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुजा उपबाहुभ्यां नमः। परिणो रुद्रसहेतिर्वृणक्तु परित्वेषस्य दुर्मतिर्घायोः अवस्थिरामगवद्वत्स्वल्प्रमेड्वत्तोकाय तनयाय मुडया मणिबन्धाभ्यां नमः। ये तीर्थानि प्रचरन्तु श्रीकाहन्तो नृशङ्गिनः तेषागुं सहस्रयोजने वदन्भान् तन्मसि हस्ताभ्यां नमः। सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। अंगुष्ठाभ्यां नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रबदनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः। तर्जनेभ्यां नमः। अघोरेभ्योऽथ घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मध्यमाभ्यां नमः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। अनामिकाभ्यां नमः। ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवो। कनिष्ठिकाभ्यां नमः। नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापतय उमापतये पशुपतये नमो नमः। करदलकरपृष्ठाभ्यां नमः। नमो वक्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यः हृदयाय नमः। नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च ॐ नमः पृष्ठाय नमः। नमस्तक्षभ्यो रथकौरेभ्यश्च ॐ नमो नमः
कक्षाभ्यां नमः। हिरण्यवाहवे सेनान्ध्ये दिशां च पतये नमः। पार्श्वाभ्यां नमः। धनुःकपर्तिनो विशल्यो बाणवागुमुत अनेसन्नस्य शिव आबुरस्य निषङ्गतिः जठराय नमः। हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः प्रतिरेकासीत् सदाधार प्रतिविद्यामुत्रै मां कस्मै देवाय हविषा विधेम नाभ्यै नमः। मीडुष्टम शिवतम शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृत्तिं वसान आचर पिनाकं बिभ्रदागहि कट्यै नमः। ये भूतानामधिपतयो विशिखासक्कपर्तिनः तेषाहुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसे गुह्याय नमः। ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् तेषाहुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसे अंडाभ्यां नमः। सशिरा जातवेदा अक्षरं परमं पदं वेदानागुं शिरसि माता आयुष्मन्तं करोतु माम् अपानाय नमः। मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो वधिः पितरं मोतमातरं प्रियामानस्तनुवोरुद्रेष ओरोभ्यां नमः। एष ते रुद्रभागस्तञ्जुषस्वतेनावसेन परो मूजवतो तीयवत तदन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः जानुभ्यां नमः। साहं षष्ठसत् सोमपा बाहुषद्ऊर्ध्वदन्वापतिराभिरस्ता बृहस्पते परिदीया रतेन रक्षोऽहमित्रागुम् अपबादमानः जङ्गाभ्यां नमः। विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वो शेषरुद्रस्तस्मै रुद्राय नमोऽस्तु कुल्पाभ्यां नमः। ये पतां पतिरक्षय ऐलमृदा यव्युदः तेषाहुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसे पादाभ्यां नमः। अद्य वोचदि वक्ता प्रथमो दैव्योऽभिषग् अहीकृच्च सर्वान् जम्बयन् सर्वाच्च यातु धान्यः कवचाय हुम्। नमो बिल्बिने च कवचिने च नमः सुताय च सुतसेनाय च उपकवचाय हुम्। नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अथो ये अस्य सत्त्वारोहुं तेभ्यो करन् नमः। नेत्रत्रयाय ओषट् प्रमुञ्च धन्वनस्त्वमुभयोर्रात्रियोर्ज्याम् याश्च ते हस्त इषवः पराता भगवोप अस्त्राय भट्। ये एतावन्तश्च भूयागुं सच्च दिशो रुद्रावितस्तिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसे इति दिग्बन्धः। दशाङ्गन्यासः। ओम मूर्ध्ने नमः। नम नासिकाय नमः। मोम ललाटाय नमः। बम मुखाय नमः। गम कंठाय नमः। वम हृदयाय नमः। तेम दक्षिणहस्ताय नमः। रोम वामहस्ताय नमः। द्राम नाभ्यै नमः। यम पादाभ्यां नमः। पादादि उद्धान्त पंचांगन्यासः। सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः। पादाभ्यां नमः। वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकिरणाय नमो बलविकिरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूत दमनाय नमो मनोन्मनाय नमः। ओरुभ्यां नमः।
अघोरेभ्यो तघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः हृदयाय नमः। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्। मुखाय नमः। ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम। हंस हंस मूर्धने नमः। हंस गायत्री अस्य श्री हंस गायत्री महामन्त्रस्य अव्यक्त परब्रह्म ऋषिः अनुष्टुप् छन्दः परहंसो देवता। हंसां बीजं हंसीं शक्तिः हंसूं कीलकं परमहंस प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। हंसाम् अंगुष्ठाभ्यां नमः। हंसीं तर्जनीभ्यां नमः। हंसूं मध्यमाभ्यां नमः। हंसै अनामिकाभ्यां नमः। हंसौ कनिष्ठिकाभ्यां नमः। हंसः करदलकरपृष्ठाभ्यां नमः। हंसां हृदयाय नमः। हंसीं शिरसे स्वाहा। हंसूं शिखायै वषट्। हंसै कवचाय हुं। हंसौ नेत्रत्रयाय वौषट्। हंसः अस्त्राय भट्। भुर्भुस्वरोमिति दिग्बन्धः। ध्यानं गमागमस्तं गमनादिशून्यं चित्रूपदीपं तिमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्थं नमामि हंसं परमात्मरूपं। हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात्। हंस हंसेति यो ब्रूयात् दंसो नाम सदाशिवः। एवं न्यास विधिं कृत्वा ततः सम्पुटमारभेत्। ओम शंकर हर हर शंकर जय जय शंकर जय जय शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर शंकर जय जय शंकर जय जय शंकर हर हर शंकर जय जय शंकर हर हर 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 शंकर जय जय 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 शंकर।